तो गाइस आज घुमाए उठे जूता धोए थे कारण दुर्गा पूजा सामने आसे पहले। तो गाइस राधे राधे, वेलकम बैक टू माय यूट्यूब चैनल और फेसबुक पेज। तो सकलोके हमें सकाले माने गुड मर्निंग और राधे राधे जाना। तो एखन की करछि हमार माने जूतागुला माने कि गरम दिने और केन कतना जूता सैंडल पिंधे है ना, तो नाई पिंधे कोनबा दिके तो जुआ आशा करलो धर सैंडल पिंधे जुआ है गरमे सैंडल पिंधते ना पारे। तो एखन आसे गलो तो ठंडा दिनटा आसे गेलो और आसे पाई गेलो दुर्गा पूजा। तो दुर्गा पूजा तो जूताटा अलमान पिंधते लागे ना, पिंधलो पिंधले नाई पिंधलो ना, कारण बतरटा भाल आछे कारण आज धुई मेले साफा कर दी। तो गाइस देखछि এই যে সাবুন দিয়ে জাল দিয়ে ঘষে ঘষে মানে জুতাগুলা মানে ধুনিয়াকে ধুছি তো আর লগে স্যান্ডেল এক জোড়াও আছে। তো এগুলো সব আজি ধুই দিই আর ঘরের আর মাইকি মানুষ কেন কি বলবি জুতা ধুতে, ওদেরও বহুতো কাম থাকে না, তো ওদেরই কাম করবে এক না আমার জুতায় ধুতে হবে। তো আমার যখন টাইম আছে এনেও বেরো আমি বেরো নাইয়ে দি জুতা ধুতেলে আমার জুতা এগুলা আমার কিছুমান পাড়াপড়শি আমার কাম মানে যেতনা কাপড়া কানে আমি যেতনা পারি আমি নিজেই ধুই দিই। যখন মনটা ভাল নাই লাগে তখনও ওকে দিয়ে দিই ধুতেলে, মানে বিশেষকে মানে জিন্সের লমপেন্টগুলা আমি ধুই, মানে লমপেন্টগুলো ওকে ধুতে নাই দিই, লেতরা হলে বহুত ঘষতে লাগে না। तो सेम मेरे को मैंने जूतागुला हमें निजे धुईली मैंने ब्राश मारे मारे बहुत कष्ट न एक जोड़ हलो बेले कथा ना चार जोड़ जूता आगे दो जोड़ मान आते राखे दी मैंने बाद दे कतना धुई। तो गाइस जूतागुला ब्राश मारे धुई आसे धुनिया के बतर भाल तो एखाने रदे मेले दी पारे। तो पूजा आसे पाए गेलो दुर्गा पूजा आज तो आज की बार आज तो आज शुक्रवार लगे। तो घुमाए उठे काम मैंने एटाई करे गाइस धुई दी। तो हमार माने सकाले आज कामटा एटाई छिलो, तो सैंडल जूता धोआ काम। কালের কামটা আমার এটাই ছিল, এই যে স্যান্ডেল জুতা ধুয়ে মানে দুর্গা পূজার কারণে কমপ্লিট করে দিয়েছি আর পিনতে লাগবে না রাইতে। তো ভিডিওটা কিরকম লাগলো লাইক শেয়ার সাবস্ক্রাইব করতে না ভুলাবি। তো গাইস বাই বাই, রাধে রাধে।